यानी अभी कटु सत्य कहिस, का कहिस पता नहीं, वो हमर हवय एक झन यादव करके तो नहीं, इतने लिखिस सीधा। का करे बर जाबो वहाँ? मैं कहा, ये बड़ा विचित्र बात है भाई। यानी सीधा सीधा। फिर वो जो लिखे रहिस हे, तेमा वो कमेंट मारी तो वो बधाई बधाई वो ओमन लिख दिस, वही चाहत कुछ। फिर ओकर बाद में एक ठिन लिखिस कि ये बंद कमरा में तुम्हार गोष्ठी के बहुत बहुत शुभकामनाएं। मैं सोचे लगेंव, अभी भी जतेक झन गोठियाइन, वो सब में भी बात निकल के आइस कि सचमुच म आने आने भाषा भाषी मन जउन ढंग ले अपन भाषा के बारे म बुता करे हे, तइसनहा छत्तीसगढ़ म नइ करे गे। परदेसी जी तो बोलिन बोलिन, हमर मन के स्वर म कहूँ न कहूँ सब बात आते रहिथे। जैसे आज ये कहे, संगोष्ठी, माध्यम भाषा छत्तीसगढ़ी। एकर ऊपर जो केंद्रित होना रहिसे, जतेक, ओतेक केंद्रित नहीं हो पाइस। पहले वही बात ल मैं ह कहत हूँ। महतारी भाषा पाँचवीं तक के कम से कम सब विषय पढ़ाए जाए, ये सारा दुनिया में है, सारा दुनिया में। हमर हिंदुस्तान घला म महतारी भाषा म पढ़ाई लिखाई ये होना चाहिए। महात्मा गांधी, आजादी के पहिली ले महात्मा गांधी, रविंद्रनाथ टैगोर सब झन अपन अपन महतारी भाषा म पढ़े हे ओमन भी। गांधी जी गुजराती में पढ़े हे, टैगोर जी बंगाली में पढ़े, वो तो पढ़े बा अंग्रेजी के बाद वो तो शांति निकेतन खोली मातृभाषा के वो। ओकर नोबेल पुरस्कार का बताबे करी कि नोबेल पुरस्कार कामा मिले हे, ओकर बंगाली भाषा, गीतांजलि बंगाली में लिखा हे, आने कोनो भाषा में नहीं। तो महतारी भाषा में पढ़ाई लिखाई एकर महत्व ला आजादी के पहले ले ही बताता है। और सारा संसार के जो आज पचासों ठन जो अनुसंधान होए हे, तउनो कहे कि महतारी भाषा बुनियादी शिक्षा वही में होवे। बाद में जतका भाषा तुमला सीखना है, जतका आगे बढ़ना पड़ा, पर जो बुनियाद है वही में होना चाहिए। एकर लिए हमर संविधान में 350 का धारा सन 50 से है कि लइका ला को प्राथमिक शिक्षा देहे के व्यवस्था राज्य सरकार करही, नहीं तो राष्ट्रपति निर्देश देहे। यानी सन 50 ले अधिकार रहिसे कि हम अपन छत्तीसगढ़ी भाषा में पढ़ाई लिखाई करी। संविधान, ओमन बेवकूफ तो नहीं हे, जउन कहिन के भाई पाँचवीं तक के लइका ल पढ़ाओ करके, बेवकूफ नहीं हे का? गांधी जी, टैगोर, अरे कलाम साहब जो कहिस कि मातृभाषा में पढ़े तो मैं अतका बड़ा वैज्ञानिक बने हूँ तमिल भाषा में, वो का बेवकूफ रहिसे का? पर दुर्भाग्य है कि यही विषय लेके सबसे ज्यादा उदासीन हम छत्तीसगढ़िया मन हावन। का फायदा होवय? सबसे पहले पढ़ ली तो का फायदा होवय? बहुत सोचे लगेंव कि पढ़ाई लिखाई से का फायदा होवय। ये जब पढ़े लिखे हमन एमए में फायदा ही ढूंढत हवन, खोजत हवन जगह जगह जाके, कुछ तो दे दे भैया। अच्छा, तो माध्यम नहीं कर, कम से कम एक भाषी ते पढ़ा दे, वो हमरा नौकरी दे दे। यानी छत्तीसगढ़िया हानि लाभ एकर ऊपर देखे नहीं सकत हे। सन 50 के अधिकार, ओकर बाद हमर जो कोठारी आयोग रहिस हे, तउनो कहिस, ओकर बाद जतका आयोग बनिन शिक्षा के, सब म हवय महतारी भाषा के बुनियादी। वर्धा म तो कॉन्फ्रेंस बड़का होइस, तउनो महतारी भाषा के बात हे। तभो ले हमर छत्तीसगढ़ी साहित्यकार मन के कमी नहीं, सब गिनाइन हवय, आप मन जानत हव। पर हमर इहाँ के साहित्य के रचना करइया घला मन बहुत महान महान व्यक्ति रहिन, पर उनकरो कार्यकाल में भी ये पढ़ाई लिखाई के बात जो है वो ठंडा बस्ता में है। उनकरो कार्यकाल में भी कोनो भी पढ़ाई लिखाई के, लइका के कम से कम पढ़ाई लिखाई करो, कोनो नहीं। हेलो। और ओकर बाद में कानून बन गे, शिक्षा के अधिकार ओहू में हवय। ओकर बाद अभी नवा शिक्षा नीति बने हे, तेमा तो बिल्कुल कमर कस ले हवय केंद्र सरकार। और ओकर हिसाब से वो पीएम श्री स्कूल खोल दे हवय। वो पीएम श्री स्कूल में मातृभाषा माध्यम से ही पढ़ाई लिखाई होवय। आज नहीं हो तो वो 5 साल के समय दे हवे, वो 5 साल में ओला पूरा करबे करिही, पूरा करके राज्य सरकार हैंड ओवर करिही। यानी मातृभाषा, अभी शिक्षा मंत्री यानी धर्मेंद्र प्रधान, वहू कहिन, कदे वीडियो भी हवे, मोर तीर में हवे, तुम्हरे तीर में हवे, का कहे हो? एक भाषा के बारे में नहीं कहे, माध्यम के बारे में कहे, जोर दे के कहे, छत्तीसगढ़ी के जगह छत्तीसगढ़िया, ऐसे करके बोले हे, वो पढ़ाव लिखाव। और वो खुदे बतात रहिस हे कि नाराज भी हो गए कि का तमाशा करत हो अलग अलग ढंग से। तो ये जो महत्व है, सबधन स्थापित करत है, सारा दुनिया से लेकर के हमर यहाँ के सरकारों तक। ओकर पश्चात में भी छत्तीसगढ़ सरकार हवय, ओकर ऊपर कुछ दबाव काबर नहीं? हल्बी के ओकर प्राइमर आए, प्रवेशिका मोर तीर में रखे हे। ओकर वर्णमाला हल्बी और कुड़ुख, छत्तीसगढ़ी के कहाँ है? छत्तीसगढ़ी के प्राइमर ही नहीं है। यानी ये दार के नवा शिक्षा नीति में हो गए है कि पहली कक्षा में जाए के पहली लइका ला पहली भाषा के शिक्षण देना है। ओकर वो प्रवेशिका तैयार करे हवय। अब वो प्रवेशिका में उनकर जो उच्चारण होथे ना, हल्बी में जेकर उच्चारण तो ओतके वर्णमाला है बहिनी, मोर पास हवे, दिखा देहूँ। हम जो देवनागरी में करत हन तो सारा 52 के 52 अक्षर ले लो, ऐसे वाला नहीं है। केंद्र से आए हैं। कुड़ुख में भी ऐसे जो उच्चारण होथे, क्योंकि भाषा तो सब उच्चारण से होथे, तो जो उच्चारण मैं नहीं कर सकों, तो जबरदस्ती मोर मुंह में काबर ठेलना, ये हमर छत्तीसगढ़िया मन ला आज तक समझ में नहीं आवत है। हमरे शक्कर के स और षटकोण के ष, अरे हिंदी बोलने वाला घला मन षटकोण के ष के उच्चारण नहीं कर सके भैया। आप लोग बताओ, साफ साफ बता दूं मैं, उत्तर प्रदेश के भी तीन ठन स होथे, सरोता के स, शक्कर के स और षटकोण के ष। तो वो षटकोण के ष गायब हो गए, तब ले जबरदस्ती नहीं हुई रखो। मोर कहे के मतलब है कि हम छत्तीसगढ़िया मन कभू तो भी भाषा ला केंद्र में रखबो कि नहीं रखबो। अब मोर निवेदन है, ये संगोष्ठी की जगह मन मंथन कार्यक्रम रखो, एक दिन के, 2 दिन के। देखो, सब पार्टी करथे, सब संस्था करथे, शिक्षक मन भी करथे, प्रशिक्षण देथे, इनमें मंथन होना चाहिए ये बात पर। संगोष्ठी में तो समय कम रहिथे, यहू बोलही, वहू बोलही, कोनो ज्यादा बोलिस, कोनो कम बोलिस, समय खत्म। मंथन करो कि आखिर में मंथन जब तक नहीं होही, तब तक हमर भीतर गला कभू उतरही नहीं कि हमर महतारी भाषा छत्तीसगढ़ी में पढ़ाई लिखाई कतका जरूरी है। आज अंग्रेजी के स्कूल खुल गए तो सब दाई ददा जो है ओकर लाइन लगाए हुए हवय। हमरो इहे अंग्रेजी के स्कूल खुलो ऐसे, जबकि अंग्रेजी की विदा पूरा देश भर ले हो गए। भाषा के रूप में करो, माध्यम के रूप में नवा शिक्षा नीति में पूरा देश भर में हो गए। यानी 22 ठन भाषा में इंजीनियरिंग और मेडिकल के पढ़ाई लिखाई। अब नवा किताब नहीं छपिस, का करी? जो हिंदी में रहिस, अभी मध्य प्रदेश के बात बता दूं, अंग्रेजी में जो रहिस हे ना, ओला हिंदी में अनुवाद करके मेडिकल इंजीनियरिंग शुरू कर दी। हमर यहाँ आज तक के रोना रोवत हे, रोना का रोवत हे? अरे भाई, छत्तीसगढ़ी में तो अभी कुछ नहीं होथे, तो कैसे होहय? तो पहली चर्चा करो, गोष्ठी करो, फिर करो। अरे, ये बगल के मध्य प्रदेश है, ये तो जानत, ये तो भेजत रहे, बगल के मध्य प्रदेश है, तहाँ पर मातृभाषा में पढ़ाई लिखाई शुरू करना है, 10 ठन भाषा में हुआ शुरू। किताब उकर छप के भोपाल से मोर कर आए हुए संदेशा कि मैं ओकर फोटो भेजत हूँ आप लोग। क्षेत्रीय भाषा, मातृभाषा पढ़ाई लिखाई होना चाहिए। तो बघेली में, बुंदेली में, निमाड़ी में, मालवी, ये चार क्षेत्रीय भाषा करे करे। एमा ओकर किताब छप गए हे, 8वीं तक के छप गए हे, हम तो 5वीं तक के, 8वीं तक के। ये बगल के में है। वो का करिन मन, ये संगोष्ठी के विशेषज्ञ बुलाओ और फिर निर्णय करो, ये कुछ नहीं करिन। जो हिंदी में जो ओकर पाठ्यक्रम रहिस हे, ओकरे ओमन अनुवाद कर दे हवय बघेली में, बुंदेली में। वैसने जो भीली भाषा, यानी ये मातृभाषा, सहरिया, ऐसे तो चार ठन क्षेत्रीय भाषा और छह ठन महतारी भाषा, एमा अंतर होथे ना, क्षेत्रीय भाषा, महतारी भाषा में। तो ऐसे 10 ठन भाषा के पढ़ाई लिखाई ये सत्र से चालू, ओकर किताब जो छप गई। ए बाबू तो मोर तीर में कहे रहो तो भेजिस सब, कहाँ कहाँ होथे। अतको नहीं, वो झारखंड में भी चालू हो गए। तो प्रधानमंत्री के तो कुड़ुख भाषा के हवय। हमन उलझे हवन, भ्रम में उलझे हवन, वर्णमाला के भ्रम में उलझे, व्याकरण। अरे, हिंदी के पहली के व्याकरण हमर हीरालाल काव्योपाध्याय, ओकर 30 बछर बाद वो हिंदी के व्याकरण कामता प्रसाद गुरु के, और एकर सब कमी कुछ नहीं है, तभो ले शुरू नहीं होथे। कुड़ुख में हो सकत है, हल्बी में हो सकत है, छत्तीसगढ़ी में काबर नहीं? तब मैं ला सोचे लगा, एकर का कारण है, का कमी कहाँ है, कमी कहाँ है? तो मैं ह यहाँ आए के पहली वो सब खंगाले हूँ। वैसे तो पहली भी जानत रहे हूँ, सब इंटरनेट में और गूगल में सब सर्च करो, हर एक राज्य के भाषा मन के पढ़ाई लिखाई के। तब मोला ज्ञात होइस कि एक एक ठन कमी है। वो का कमी है? हमन अपन भाषा बर जिए मरे बर तैयार नहीं है। ये है कमी। ये अतका जबरदस्त कमी है कि अभी एक झन बहिनी से बाबू हो गीत गवाइस न, का कहिथे वो, "माटी के हे राम, एकर का भरोसा, मोर जीवन उतरत हे का?" डरत हन, डरपोकना, ये मोर मया चल दे हे, मोर शरीर चल दे हे, मोर कमाई चल दे हे, मोर नाम चल दे हे। और गीत कौन से गावत हे? "माटी के हे राम, एकर का भरोसा", सब झन जानत हन। ये तो एक दिन सब छोड़ के जाना है। तब बोले मोला डर लगत रहिथे, मोर बीबी के का होय, मोर बच्चा के का होय, मोर पति के का होय, मोर भाई के का होय, मैं गौंटिया हूँ तो मोर गौंटिया के का होय। ये जो पाखंड है ना, वो हमला मार डाले हवय, मार डाले हवय। और एकरे सेती हमर ये दुर्दशा भी कहीं मान नहीं। ये तो टीवी में गए हो, एक चर्चा रहिस हवय, ओमा छत्तीसगढ़ी अतका ओकर मान काबर नहीं मिलत हे आज तक? छत्तीसगढ़ी ला मान काबर नहीं मिलत हे? एकरे कैसे रहिस ना, एकरे बात पर केंद्रित रहिस हवय जी न्यूज के, कि अतेक सब कुछ पक्ष में होते, सब कुछ हमर पक्ष में होते हुए भी छत्तीसगढ़ी के मान काबर नहीं? तो ओकर कारण का है कि हमर भीतर स्वाभिमान नहीं। छत्तीसगढ़ी के जो स्वाभिमान है, टाइम हो गया है। हाँ, हो गए, अब मैं जान डाले। बस, एक तरह से दिए तो ये वो हमारा कार्यक्रम। ठीक है, लेकिन उनको तो दे दो। हाँ, अब 5 मिनट का, नहीं तो क्या तो पूरा का पूरा। हाँ, चल। तो चल, 5। स्वाभिमान हमर भीतर नहीं, ओकर मान कहाँ से मिलही? और एकरे सेती जैसे अभी बोलिन ना अरुण भाई कि छत्तीसगढ़ी कभू नंदाए नहीं, सवाल नंदाए के नहीं है। छत्तीसगढ़ी के स्वाभिमान क्या है, छत्तीसगढ़ी के सम्मान क्या है? लक्ष्मण जी मस्तूरिया आखिर में हताश निराश हुई अरुण भाई। हाँ। हम तो घर गए रहे ना बहिनी के संग में, वो तो भसेड़ना चालू कर दिस हवे पूरा पूरा। ये छत्तीसगढ़िया समाज में कुछ नहीं हो सका है। ये काकर जो महान लक्ष्मण मस्तूरिया जेकर लेके हम सब कुछ मनाते थे, तेकर ये था निराश हताश। जब मैं कहूँ, जब गोठ बात करूँ तो कहे, "महाराज, अब तहीं ये गाड़ी ला आगे बढ़ा।" ओकर नवा जैकेट रहिस, मोला पहनाई ना, ये वो रखे वो तीर में। "अब तहीं से कुछ करे सकबे।" हमन गए रहेन बहिनी के संग में, खूब भसड़िस ओ हा। ये फोटो खिंचाए बर नहीं ते वहाँ आवे तो फोटो खिंचाबो कहि दे बहिनी हा। तब बोले कि नहीं आओ। मैं धीरे से कान में कहे, "देख लक्ष्मण, ते यहाँ आबे ना, जरूर आबे, पर आना पड़ही।" "ले न महाराज, अब ते कहत हस तो।" अउ आइस हो, आइस तो भसड़िस, मंच में खड़े होके सब जतका गाली देना है, ततका गाली दे, जैसे अभी ये भाई है भसड़िस रहता इतना। तो सवाल छत्तीसगढ़ी नंदा जाए, तेकर सवाल नहीं है। छत्तीसगढ़ी के स्वाभिमान नंदा गे हवय, एकर लिए सब जीन मरिन। आप मन बतात हवे है, ये सब देखो, सीधा बंगाल, उमन काबर मरिन भैया? ओकर तो पढ़ाई लिखाई चलत रहिस हवय। और अतको नहीं, अभी सतनामी समाज कोई तरह बलौदा बाजार में, ओकर में कतका बड़ बवाल खड़े हो गए। अइसने मजहब के नाम पर मुसलमान मन हिंदुस्तान के टुकड़ा करके पाकिस्तान में चल दे रहिन। पर जहां सवाल आइस महतारी भाषा के, वो मजहबी भावना ले भी लात मार दी। जब वो लगे इसका उर्दू में भाषा रही, बंगाली भाषा में पढ़ाई लिखाई नहीं हो है, ओकर कुछ जब पे होत रहिस ओकर पढ़ाई, वो बंद कर दी, वो उसके वो भड़क गए। और पूरा का पूरा 1952 में 21 फरवरी के दिन यूनिवर्सिटी ल, ढाका ल घेर लिहिन, हटबे नहीं करिन। वहाँ गोली चलिस, डंडा चलिस, असेंबली जाके घेर लिए। 21 फरवरी के दिन के बात बतात हूँ, तब ले नहीं हटिन। अरे 8-10 झन वो दिन बलिदान हो गया अरुण भैया, भाषा बर बलिदान। और एकर सेती उमन अपन बलिदान से अपन भाषा के मान बढ़ाइन। वो एकर सेती आप लोग बोलत हूँ, का मान बढ़ाइन? सारे विश्व भर में 21 फरवरी अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस, वो बंगाली कहाँ पहुँच गए? ओकर पहले तो रविंद्रनाथ टैगोर भी रहिन हे ना, सब कुछ रहिन हे, मगर जो बलिदान दिहिन उमन, वो बलिदान के कारण से वो भाषा के मान बढ़िस। वैसने हमर छत्तीसगढ़ी के भी मान तब बनही जब हम बलिदान करबो। ऐसने पंजाब के बात हे, ऐसने महाराष्ट्र के बात हे, ऐसने तेलुगु भाषा के बात हे। यानी 58 दिन तक आमरण अनशन करिस। कौन? वो का नाम ओकर? रामुलू, पोट्टी रामुलू, 56 दिन तक अनशन करिस और 2 दिन कोमा में चल दिस और 98 दिन ओकर प्राणांत हो गए। एक अकेला आदमी, ओकर प्राणांत होए के बाद में बवाल खड़ा हो गए। आंध्र प्रदेश तेलुगु पहला भाषा वाला आंध्र प्रदेश। तो सवाल छत्तीसगढ़ी बाँची कि नहीं बाँची तेकर नहीं है, सवाल है छत्तीसगढ़ी के स्वाभिमान बाँची कि नहीं बाँची। ओकर स्वाभिमान है ना, हमर स्वाभिमान, हमर भीतर अगर मान चाहत हन तो हमला स्वाभिमान के साथ जीना पड़ही, और स्वाभिमान के साथ जीना है तो बलिदान देना पड़ही। जैसे मराठी में दिन, गुजराती में दिन, पंजाबी में, सब शहीद होए, सब तो शहीद होए। कोई अब समय तो खत्म हो गए, लपोट धरो जैसे। तो अब धन्यवाद आप सब झन ला, ओकर बर तैयारी आप लोग करो, मैं तुम्हारे साथ हो, चाहे कल शुरू। धन्यवाद, जय जोहार।